हाँ हो जोखन भाई बोल, बार बार तो मीटिंग बोलाबो ही, अपने दोनों जनिया मर्दानमा लड़ो ही और पूरा गाँव वाला के परेशान करो ही। अजी की बोलियो मुखिया जी, हमरा तू ही बताओ कि हम बहारा से खट के अबे तो घरा में हमरा दूगो रोटी बनल बनावल चाहिए जी। हाँ भाई ई बतिया तो तू सही कही, आदमिया खैते तबे न कामा करते। अजी चुप रहा मुखिया जी, इनका कहिया नहीं बना के देही, ई झूठे के पूरा गामा के सामने ड्रामा करो हखिन। एक बात तो हनिया बताहो, घरा में कुछ रहबे न करते तो कौची बना के दिए? हल्ले कि तो घरा में कुछ रहबे न करो है। आएंगे अभियो हमार कोठिया में इतना चाव धरल है कि कोई खा नहीं पा रहा है, तो हम सुलहा लग गए। पहले एकरा पूछो मुखिया जी कि एकरा फोनमा पर से बतियावे के फुर्सत मिलते तब नहीं हमरा खानमा बना के देते। आए जी मुखिया जी तो ही बताहो केकर बेटी पतो है अपन नैहर ससुरार नहीं बतियाबो है, आ हम बतियाबो ही तो बड़ी खराब हो गेलिए। तू ही बताहो तो। नहीं भाई सही बोल रहा, के नहीं अपन नैहर ससुरार बतिया है। ए मुखिया जी तो चुप रहो, मतलब कि आदमी के खाए ला नहीं रहते फोन पर लगल रहते। सुनो हमर बतिया। Music by Tinku Tufan. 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 चार दिन से घरवा में हरियाणा चढ़ल गए। आ तू ही बताओ मुखिया जी कैसे खेत में काम करिए? 4 दिन से घरवा में हरियाणा चढ़ल गए। मुखिया जी हो मौगी हमारी दोसरा से फसल है। मुखिया जी हो मौगी हमारी दोसरा से फसल है। मुखिया जी हो मौगी। आगे माई भंगलहवा की कैलक रे बाप, देखो तो भरल समाज में हमरा कच्ची कच्ची बोल मना तो करे हड़िया बीक के मारिए। जे जैसन रहो वैसन दूसरा के समझो है। मुखिया जी तू पूछो इ निर्बंसा के 4 दिन से खाना नहीं बना के दिलिए तो 4 दिन से केकरा घर जाके खा है? सुनो मुखिया जी एकर चरित्र कैसन है ई हम जानू हिए। हाँ बोलहन जी। नून तेल मसाला सब कुछ घरवा में झरल है, नून तेल मसाला सब कुछ घरवा में झरल है। मुखिया जी हो मरद मोर दुनिया से फसल है। मुखिया जी हो मरद मोर दुनिया से फसल है। मुखिया जी हो मरद मोर। हाला देखो देखो तो मुखिया जी माइनियन भौजाई पर ई शक करो है। अब घरम नहीं खाए ले बनैते तो गोतीरा घरम बुलबुल के नहीं खाइबे जी। ई तो अपना नैहर से दालमोट बिस्कुट काजू किशमिश मंगा के खा ले, हम भूखले रहिए। अहो ई फंसा फसीला बात बंद कर, पहले ई बताओ कि आगे तोहनी सबके विचार की हो? अजी आगे के विचार की रहते, हम एकरा नहीं रखबे मुखिया जी। मुखिया जी हमारा पापा जितना देला कोई दहेज। मुखिया जी हमारा पापा जितना देला कोई दहेज, लौटाई के देतई बोलो इनका सूद समेत। लौटाई के देतई बोलो हमारा सूद समेत। मुखिया जी जितना दिन हम खियाली कामा के, मुखिया जी जितना दिन हम खियाली कामा के, हमरा देतई जब लौटाई के हम दे देबै घुराई के। हमरा देतई जब लौटाई के हम दे देबै घुराई के। अहो पति पत्नी में कहाँ नहीं झगड़ा हो है, हमार बात मान, दोनों मिलके आपस में बात करके सलाह कर। अजी नहीं मुखिया जी, जब बात होइए गले हा तो रोज रोज के ई ड्रामा हम नहीं सुनबो, अलग रहबे तो अब अलग रहबे। अच्छा ठीक हो, अहो तोहनी दोनों तो अलग हो जमी, लेकिन ई दूगो बाला बचवा है एकरा की करबे? अजी बाला बचवा की, एगो बेटा है एगो बेटी है, बेटवा के हम रखबे बेटिया के ई रखते। अजी नहीं मुखिया जी, बेटवा के ई रखते तो बेटियों के एकरे रखे पड़ते। चिंटू अजी तू हमार बात मानो, इहो ठीके कह रहा है। बेटवा केरा रखे दो, बेटिया के तू रख ला। अच्छा ठीक है मुखिया जी, हम जा रही अपन नैहर। चल रे बेटा, हमू तोरा दोसर मम्मी खोज देबो।